સુરત શહેરમાં છઠ પૂજાને લઈ તડામાર તૈયારીઓ થઈ છે ત્યારે બિહારના લોકપ્રિય તહેવાર છઠ પૂજાને ઉજવવા માટે સુરતના તાપી નદી કિનારે વિશાળ આયોજન થયું છે બિહાર વિકાસ મંડળ દ્વારા કોઝવે ખાતે ખાસ પૂજાનો કાર્યક્રમ છે જ્યાં માટીથી નાની નાની ડેરીઓ બનાવી મંડપની સુંદર વ્યવસ્થા ઉભી કરાઈ છે તાપી નદીના કિનારે પૂજા થવાની હોવાથી ફાયર વિભાગ અને તંત્ર દ્વારા સલામતીની વ્યવસ્થા રખાય છે આ વર્ષે અંદાજીત પાંત્રીસથી ચાલીસ હજાર લોકો છઠ પૂજામાં ભાગ લેશે સામાન્ય રીતે આ તહેવારમાં થી એંશી હજાર લોકોની હાજરી હોય છે પરંતુ બિહારની ચૂંટણીના કારણે અનેક લોકો પોતાના વતન ગયા હોવાથી સંખ્યા ઓછી રહેશે બિહાર વિકાસ મંડળના પ્રમુખ પ્રભુનાથ પ્રસાદે જણાવ્યું કે જે લોકો વતન નથી જઈ શક્યા તેમને સુરતમાં આજે છઠ પૂજાનો ધાર્મિક આનંદ મળે તે હેતુથી આયોજન કરવામાં આવ્યું છે જે આગામી દિવસોમાં છત પૂજા આવી રહી છે તો સુરત શહેરમાં પણ મહત્વની વાત છે કે સુરત શહેરમાં કેટલાક બિહારવાસી તેમજ યુપીવાસી અહીં અહીં આવીને વસ્યા છે તો માટે છત પૂજાનું દર વર્ષે આયોજન કરવામાં આવે છે સુરત શહેરમાં આ વર્ષે પણ ખૂબ જ સરસ રીતે છત પૂજાનું આયોજન કરવામાં આવેલું છે તો સુરતમાં જે પ્રકારે અહીં આયોજન આ વર્ષે પણ કરવામાં આવ્યું છે તો એને લઈને કયા પ્રકારે આ વર્ષે વ્યવસ્થા કરવામાં આવી છે કેટલા લોકો પૂજા કરી શકશે અને કઈ રીતે તંત્ર તેમજ ફાયર વિભાગની જે કામગીરી કરવામાં आपका नाम यादव अध्यक्ष बिहार विकास मंडल जी ये जो कौन सी जगह है और किस तरह से यहाँ पे तैयारी की जा रही है झाड़ कटिंग करने के बाद सफाई करने के बाद मिट्टी गिरा करके शीर्षोक्ता और डेरी बनाया गया है मंडप और पंडाल स्टेज लगा हुआ है संगीत में ब्यास को रखा गया है गीत कलाकारों को साउंड की व्यवस्था किया गया है फायर ब्रिगेड के जवान है मंडल के तरफ से पचास तरैया है मंडल के तरफ से सौ से अधिक लोग स्वयं सेवक है और छठ बरती अपना अपना छठ पूजा की मूर्तियां बना रहा है दो हजार से ऊपर मूर्ति यहाँ बन चुकी है और यहाँ पर लोग पूजा करने के लिए आज से हमारे घरों पर पूजा शुरू हो गया है महिलाएं घरों पर पूजा कर रही हैं जी ये जो छत पूजा की जाती है तीन प्रकार की होती है किस किस तरह से यहाँ पे पूजा की जाएगी यहाँ तीन प्रकार की जो पूजा होती है बाली जी की पहला पूजा नहाए खाए कल खरना उसके बाद सूर्य को डूबते हुए सूर्य का अर्घा और उगते हुए सूर्य को अर्घा दिया जाएगा इस प्रकार की पूजा की जाती है यहाँ पे जो ये जो कोजवे के पास जो मंडप लगाया है वह कितने लोग यहाँ पे पूजा कर पाएंगे और कितनी डेरिया बनाई जा रही दो हजार से ऊपर डेरिया बन चुकी है और मंडप जो है मान लीजिए कि थोड़ा ही लोग मंडप में बैठेंगे मंडप के बाहर और लोग बैठेंगे ये मंडप कॉरपोरेशन ने दिया है उनकी जितना क्षमता है वो दिए हैं उस प्रकार से वो मंडप लगा है कुछ लोग प्राइवेट भी मंडप लगाए हैं तो जिसको जिस प्रकार से है मंडप वाला यहाँ पर तैयार भी नहीं होते हैं कोई मंडप लगाने के लिए नहीं तो सब लोग मंडप में ही बैठना चाहते हैं इस प्रकार की व्यवस्था हुई है टोटल कितने लोग यहाँ पे पूजा कर पाएंगे तीस से चालीस हजार लोग यहाँ पर पूजा कर पाएंगे यहाँ पे तो कोजवे के पास जो ये पूजा की व्यवस्था की गई है सूरत में टोटल तो कितनी जगह पे की व्यवस्था की गई है सूरत में 25 से 30 जगह पर व्यवस्था की गई है कहीं पर कृत्रिम तालाब भी कहा गया है नहर के किनारे भी व्यवस्था किया गया है जो महानगर पालिका में जितने केनाल है और जहाँ जहाँ बेसू में भी केनाल के किनारे होता है मगदला में होता है अपना राधा कृष्ण मंदिर अठवा होता है नावड़ी वाला पर राम प्रकाश रुंगठा जी है जहांगीरपुरा में बिहार विकास परिषद करता है ढिंडो अपना ढींडली पर करता है छठ मानव सेवा समिति ढिढोली तालाब पर करते हैं कराड़वा तालाब पर होता है भैस्तान के पूजा पर कनकपुर कंसार में भी तालाब है वहां पर भी होता है बड़ोद गाँव में तालाब है वहां पर भी होता है उसके सिवा शासक पक्ष नेता गिरिजा शंकर मिश्रा जी द्वारा छह करोड़ को बमरोली पर कृत्रिम तालाब बनाया गया है वो पक्का घाट बना है छठ सरोवर के नाम पर वहाँ पर भी किया जा रहा है आ जी जो ये छठ पूजा की जाएगी वो सुबह कितने बजे स्टार्ट होगी और कितने बजे तक ये पूजा चलेगी उस शाम को स्टार्ट होगी जैसे पूजा आज चालू हो गया है और महिलाएं जो है स्नान करके भोजन किया है बारह घंटा के इसको उपवास बोलते हैं आज जो रात को भोजन करेगी कोहरा लौकी वगैरह खा करके तो चौबीस घंटा का निर्जला उपवास होगा और कल जो गन्ना का रस में खीर और साठी धान को बनाया हुआ जब वो भोजन करेगी तो उसके बाद छत्तीस घंटा का उनका निर्जला उपवास होगा जिसमें पानी भी नहीं पीते हैं इसीलिए इसको महापर्व कहा जाता है આપણે જે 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 બિહાર સમાજના લોકો છે પાસેથી જાણ્યું કે સુરતના અલગ અલગ પચીસ જેટલા જે સ્થળો છે ત્યાં જે છે તે વ્યવસ્થા કરવામાં આવેલી છે છત પૂજાને લઈને અહીં જે બિહારવાસીઓ જે વિધિવત તમામ પ્રકારની પૂજા કરી શકે તેમાં તેની અહીં વ્યવસ્થાઓ સુરતમાં કરવામાં આવેલી છે અને જે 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 બિહાર નથી જઈ શકતા પોતાનો વતન તેઓ સુરતમાં જ રહીને વિદિવત રીતે પૂજા કરી શકે તે રીતે અહી વસ્થા બિહાર સમાજના અગ્રણીઓ દ્વારા તમામ પ્રકારની તૈયારીઓ કરવામાં આવે છે તંત્ર દ્વારા તેમજ ફાયર વિભાગની મદદ લઈને પણ તમામ ઓવારાઓ પર તમામ પ્રકારના મંડપ લગાવવા સહિત જે ગાસ કટિંગની પણ કામગીરી કરીને વ્યવસ્થા કરવામાં આવે છે કેમેરા પરસન સાથે રશ્મિ રાણા બિંદ્યાની